तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। तब और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल दर्दनाक मैटर भोजपुरी पूर्वी लोकगीत। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहत तनी, गायकी रुआ के पसंद बा आ रुआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबन के म्यूजिक नहीं मिल पात। रुआ अगर हमारे चैनल पर आ गए बिन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार का सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे अपना मनपसंद के कोनो भी मेटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, जिला स्पेशल गाना, चाहे वो विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रक्षाबंधन के गीत, चाहे भक्ति होके, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रुआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत के पति गहना करा के अब बहुत दिन हो गए रहता, कलकत्ता गइल बड़े, ना फ़ोन करते रहे ना कोनो जो खबर लेता रहे। तो एक दिन औरतिया एगो अपना सखी से का कहते कि हे सखी, हमरा राजा जी के कतहूँ पता नहीं लागत। देखी कौना भाव में कैसे कहतिया। कहरेला नौकरी सैया हो, हरि करेला नौकरी सैया, गहिले कलकत्ता पता लागत नइखे, जाने कहाँ भइले उ न पता लागत नइखे। कहरेला नौकरी सैया हो, कहरेला नौकरी सैया, गहिले कलकत्ता पता लागत नइखे, जाने कहाँ भइले उ न पता लागत नइखे। सोची सोची सखी हमार हो, सोची सोची सखी हमार, जीव घबराता पता लागत नइखे, जाने कहाँ भइले उ न पता लागत नइखे। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना कर हुआ फुल लिखवाओल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सके, व्हाट्सअप कर सके, रुआ के बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, तब तक के लिए रुआ सब सन्मति चाहब। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।